जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह के एक और देशभक्ति फिल्म। जी हाँ भैया, पहले से आप सबके बीच में ई रहल जौना फिल्म के नाम बा मेरा भारत महान की पवन सिंह देशभक्ति फिल्म जौन की आई। लेकिन आप सबको बता दी एक और देशभक्ति फिल्म जौन की काफी दिन से आप सबके नाम सुने में भी आवत रहल। जी हाँ भैया, जाना फिल्म के नाम बा मेरा वतन। जी हाँ भैया, आप सबको बता दी, आप सबके याद हुई कि पवन सिंह 3 फिल्म के लंदन में शूटिंग कैले रहे। जी हाँ भैया, आप सबको बता दी उनमें से ई एगो फिल्म है जौन की लंदन में ही शूट भइल बाटे और कुछ सीन इंडिया में भी शूट कइल गइल बाटे। यानी फाइनली सब कुछ कंप्लीट बाटे। बहुत जल्द आप सबके बीच ये फिल्म के ट्रेलर आई और फिल्म भी सिनेमा घर में रिलीज हुई। लेकिन आप सबके बता दी ये फिल्म में आप सबके देशभक्ति किरदार में पवन सिंह नजर आई है। साफ तौर पे बता दी फुल्ली देशभक्ति फिल्म बा मेरा वतन। जौना फिल्म के प्रोड्यूसर के बात करें तो अभय सिन्हा, प्रशांत जमुआला और ये फिल्म के डायरेक्टर बने और राइटर बने जोंतियाक शेख बंटी। जी हाँ, आप सबके बता दी बहुत ही जबरदस्त फिल्म जौना में काफी मतलब धाकड़ आप सबके एक्शन भी देखे के मिली और गाना भी काफी खूबसूरत और लोकेशन के तो बात ही हटा दी। लंदन में फिल्म की शूटिंग भई बा तो लोकेशन तो भैया वाकई में खूबसूरत फिल्म में आप सबके देखे के मिली। जी हाँ, फाइनली आप सबको बता दी ये फिल्म के आज ही कुछ देर पहले फर्स्ट लुक जारी हुई है। जी आप ये डिस्प्ले पे देख सकते हैं, यह फर्स्ट लुक जो कि मेरा वतन फिल्म। जी आप ये जानम पावर स्टार पवन सिंह 2 किरदार टाइप में नजर आई है। एक में दाढ़ी रही, मोछ भी रही और एक में दाढ़ी मोछ ना रही। जी हाँ भैया, ये दोनों किरदार आप सबके इस फिल्म में देखे के मिली। जानम पवन सिंह अलग अलग लुक में नजर आई है। जब आप सबको बता दी बहुत जबरदस्त फिल्म काफी धाकड़ कहानी के साथ आवे जा रहा है। एकदम साफ सुथरा एकदम भैया, मतलब दूर दूर तक एमे कोनो प्रकार के अश्लीलता आप सबके ना दिखी। बहुत ही साफ सुथरा फिल्म आवे जा रहल बा बहुत जल्द। अभी फिलहाल फर्स्ट लुक आउट हो गई बटे, बहुत जल्द आप सबके बीच ये फिल्म के ट्रेलर भी रिलीज हुई। जी हाँ भैया, बहुत ही बेहतरीन फिल्म मेरा वतन। अब चलते इतना ही भैया कमेंट सेक्शन में बताइए आप सबके मेरा वतन टाइटल कैसा लागल और फिल्म के पोस्टर कैसा लागल जो फर्स्ट लुक रहल, जरूर कमेंट सेक्शन में बताइए। चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।